कवना औरत की इच्छा ना हो कि हमारे पति परमेश्वर कहीं रहते ए महीना में तने आते दोरस दिन होके शुरू होला भगवान भाग खेले अइले ना राजा भगवान भाग खेले अइले ना राजा सब दिन के संग कोई लूटत होई है माजा सब दिन के संग कोई लूटत है माजा ओकर ही रंग में रंगाई बने हमर सैया कहे हमरा के रंगाई बने हमर सैया कहे हमरा के भुलाई बने नचनिया लो नचनिया मित्र मंडली जे भी बलिया से आइल बा आई सब है बिहान है तब बोलो का सीटी पायल जे भी बा रउआ सबके संगतिया मुनि भैया के ही खातिर बोलौले बनी हम जा तभी मेकअप करते हैं सर चढ़ते फागुन मन तरसत बाटे चढ़ते फागुन रंग बरसत बाटे अभी अभी पुरस्कार हमरा हमनी के प्रेमी हमारा बूढ़ा ब्यास जी के प्रेमी यानी गीत संगीत के कौन ऐसा महफिल नहीं खे जाने में हमनी के भाई जी स्वागत हमनी के ना करी ये हमारा रिश्तेदार के लड़का है फौजी पुरुषोत्तम राय जी फौजी बबुआ ई हो बक्सरे में घर भाई जाए घर बंसीपुर हो नारायण जी बनवले रहे पेंशन निखन आ गई यही से न तू सदला 55 तरह देवे के चाहे चढ़ते फागुन रंग बरसत बाटे चढ़ते फागुन रंग बरसत बाटे एने ओने मन हमर सनत बाटे बबुआ ब्यास जी पिंटू जी बहुत सुंदर पर्सनालिटी बा ए तेरे देह के जोगा के रखी है ये है बॉडी गाय की बॉडी सुंदर हुई पर्सनालिटी तब एहू तरह आधा गौन हो जाए भैया जय गुरुदेव जी के तरफ से कुतुबपुर के माध्यम से पुरस्कार हार्दिक अभिनंदन शुभकामना भारत में 72 कटनी भोरवने भी है हमार पैया काहे हमरा के भुलाई हमार पैया काहे हमरा के भुलाई पड़े मानव
पोखरा पर से पुरस्कार आई हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा भैया हमार वशिष्ठ यादव वरुणा 100 रुपया पुरस्कार हमारा भोटेली तिवारी नैनी जोर से दोनों भाई लोग के बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना। असरा में दीपावली बीत गई, दशहरा बीत गई, बसंत पंचमी बीत गई, अब तो फगुए आवे आला बा तो वो खाली वो बुझाते जे खाइए जे है का खाली है कि असरा में बीतल दशहरा दिवाली लागो तक कि अब तो होली चल जाई खाली चोली ना भेजले भकुआइल पड़े चोरी ना भेट भी जवले भकुआइल बने हमर राजा काहे हमरा के भुलाइल बने हमर सैया काहे हमरा के भुलाइल भैया हमारा ठाकुर साहब नगवा 100 रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। भैया हमारा हरेंद्र सिंह बूढ़ा ब्याजी के ड्राइवर साहब 100 रुपया पुरस्कार देनी प्रभु जी की कृपा बन रहो। ऐसन भतार काके हुरही दशहरों में नाइल दिवालियों में नाइल पंचमी में नाइल फगुओं में जानते जे नाइल तो ऐसा भातार पर रहला के कहां काम ऐसा भातार काके हुरही सोनू संग दिल बात कहतानी सही बात सही कहतानी। श्री लल्लू तिवारी जी जगदीशपुर निवासी लल्लू बाबा के बार बार पलगी लौकत बानी ना बा के नजरी से अच्छा गोड़ लगता है कुंवारी दोस्तर के धान पर धधाई बने हमर सैया काहे हमरा के भुलाई बने हमर सैया काहे होली में भुलाई पड़े काहे होली में भुलाई पड़े हमर सैया काहे हमरा के